थिबो सागो पटरे थिबो गुरुचर अबे ए गुरुचर कोठी अछु बे शीघ्र चलिया केने चावल छे मोर रक्षा नहीं रे बुआ मुई आदरा पला बिना रे बुआ मोर तो मारी करे रे बुआ काय हला बड़े मुनु को चके काजी को बड़े हमरो कोना बानी गाड़ी केदे बेला केरे गाड़ी 5-15 में मैं बाबू जासी ना गो हां आगबार देखो के अछन हमर मां बन ना तो चौका के रे मां है को बड़े तू चाल से आहली ना के बोल छे ई लोग के देखानी पहला ढूस से ही जो चार लोग को मुंह कर दे मैं जासी ना गो कई जरू बड़े फिर जरू तोर मुंह टिकाड़ा बड़े तोर मनुष्य ना मरी गला तोर मुंह आर मरी गला तोर मुंह के ओड़ा बोल छे गो बड़े तोर मनुष्य नहीं बोलबा हे देखबे गो सुनार पर बिनी जगो एती हाय गो सुनार बपिन हेले तोटा मने नी दीवाना की सुनार बिनी जानो हे बाटी के देखो बड़े किए छे मुझे दीवार को गोटे को थरस करबा को तुम टिके लाज लागो निबे गोटे हसीला संसार को छरखार कर थोड़ी देवेंद्र पुत्र ये बुढ़ी मां को पचारुची अबे गुरुचर अति शीघ्र से पोशाकटा खोल आ निज रूप को देखा पतर तो निज थिलु की पड़े एंता बेस में धरी छु बंधु ए तमरा गुरुचर ए तो असल मझी एक एंती शास्ति देबा ता पोशाक खोली की छड़ा को नोगला कर पिटिबा नो बंधु आज मो भौणी को किछि कहबा को चाहू अब कहतु ए भौणी पुष्पलता हां भाई तू मते किछि मांगीबा को चाहती रुवा कहती रुवे हाँ भाई जानिचे भाई हां तारा मोरा ए पैसाटा दरकार भाई सतरे हाँ भाई ए कोन कहला तते सुबा जाउछि कि नाही आंबो बार भान भी मो भौणी जा कहछि ताहा देबाक पड़िबो निश्चित भाबरे किछि दुख कथा नाही ते ना बोडू खोल का बका कुछु
যে বলবে যে মালা পিঁধিয়েছে যে খোল এ শীঘ্র শীঘ্র খোল কইছি শীঘ্র খোল এ বড় তুই আদু চুকিনি না গেরুয়া গেরুয়া বলছি তো জিনিস শোনো ଆଉ ରହ ମୋ ପ୍ରିୟା ବାକି ଅଛି ଏବେ খোল না বড় ফট ফট এই দেখুଛୁ লোক ରାଜକୁମାରୀ ସାବିତ୍ରୀ ମୋ ପ୍ରିୟା, ତୁମେ ଯାହା ମାଗିବ ଆଜି ମନ ଖୁସିରେ ତାହା ଦେବି। ତୁମ ଇଚ୍ଛାରେ ମାଗିବ ଯାହା ମାଗିବ ତମେ ସତ କହୁଛ ଭାଇ পুরা ধুতি মা ତମେ ଦୁଇ ଜଣ ଯାହା ମାଗିଲେ ନିଶ୍ଚୟ ଦେବ ତ ପ୍ରକୃତରେ ତମର ସତ କହୁଛ ଏ ଭାଇ ପ୍ରିୟ ମତେ ନା পুরা ধুতি ତାର ଧୋତି ଆଉ ସେ ଶାର୍ଟଟା ଦରକାର ତାହେଲେ ସତ କହୁଛ? ହଁ ଠିକ ଅଛି ଏଇ ପୁରୁଷର এ বড় জাতি খোল গো খোল গো খোল আগে তো খোল গো বড় জলদি খুলব সলা তীর্থ যে ছিলা বলবো থেকে এ বড় তুমি পিলাটা ফিরছু আর খোল খোল না বড় তুমি পিলাটা ফিরছু साला क्रिकेट टीम की फुटबॉल टीम को ले हवा दी ड्रेस पहन नीचे जी खोल केते प्रकार रो कुछ खोल खेल खेली এই যে বড় এবার নেই জায়গা বড় উঠাসবে खोल কাকে দেখুছু না বড় खोलলে नहीं है खोल ପାଖରେ ସମୟ କମ ଯଥା ଶୀଘ୍ର ଖାଲି হয়েগা বলি তোকে নিতে হয়েছে কাকে করবে খোল গুরু চরণ বলব হ্যাঁ শোন ମୁଁ ଗୋଟେ କଥା କହୁଛି ଶୁଣ ତୋତେ ଖୋଲିବାକୁ ପଡ଼ିବନି ଏ ପାରସ୍ୟ ଗଡ଼ରେ ଯେତେ ଅଛନ୍ତି ରାଜ୍ୟ ପ୍ରଜାଗଣ ହଁ ଖୋଲିକ ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ ଯେତେ ଅଛନ୍ତି ରାଜ୍ୟର ପ୍ରଜାଗଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କର ଆଜି এই শুভ মুহূর্তে আজ বন্ধু আর মো ভৌণী সাবিত্রীর শুভ বিবাহ হব বাদ্য ব্রাহ্মণ পুরোহিত যেতে অଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣା
আমার পালি ঘুরে ঘুরে মরিস টান এ বড় তুমি